अच्छा हाणे हे तव्हांखे मां प्रैक्टिस क्वेश्चन्स ॾिना आहिनि। हिननि में तव्हां ॾिसी सघो था पिया तव्हांखे ड्रैग मिलियल आहे 5 सेंटीमीटर, वेकर मिलियल आहे 3 सेंटीमीटर। सिंपली मल्टीप्लाई कंदो ऐं या ते मतिलबु 5 हे आहे त 5 हे थी वेंदी 10, 3 ऐं 3 घणी थी वेंदी 6। सिंपली 10 ऐं जेको आहे सो 6 घणी थी वेंदी 16 सेंटीमीटर जेको आहे सो हिनजी अहातो थींदो यानी पैरामीटर। अच्छा ॾहाई वारा कीअं कबा आहिनि? ॾहाई जी ज़रब हाणे तव्हां सिखी आहे, वॾा थी विया हो, सो तव्हांखे ख़बर आहे 6 ज़रबिया 2.5 कीअं थींदो। तव्हांखे चलो हिकिड़ो मां इहो करे ॾेखारियां थो पियो ऐं हिकिड़ो हिननि मंझो करे ॾेखारियां थो पियो, जीअं क्वेश्चन नंबर 5 आहे। इन टाइप जा क्वेश्चन कीअं सॉल्व थींदा आहिनि ॾिसो, अचो सम्झूं था। हाणे हिकिड़े में तव्हांखे छा चयल आहे, ड्रैग जेका आहे सो तव्हांखे ॾिनल आहे घणी 6 सेंटीमीटर ऐं वेकर तव्हांखे ॾिनल आहे 2.5 सेंटीमीटर। हाणे ॿई चयल आहिनि, ॻोल्हियो एरिया ऐं पैरामीटर। हाणे एरिया में तव्हांखे ख़बर आहे 6 ज़रबिया 2.5 सेंटीमीटर ज़रबिया सेंटीमीटर, सेंटीमीटर स्क्वायर थी वेंदो आहे। तव्हांखे चयो आहे थोरी देरि जे लाइ ॾहाई हटाए छॾंदो, 6 ज़रबिया 25 कंदो। 25 खे ज़रब करण जी ज़रूरत न आहे, 25 6 दफ़ा हूंदो, घणो थी वेंदो आहे 150 थी वेंदो आहे, तव्हांखे ख़बर आहे। ठीकु आहे, सो ॾहाई हिकु दर्जे खां पोइ असां हिते ॾहाई ॾींदासीं। ॾहाई खां पोइ 0 कंहिं कम जो न आहे, सो कटे सटे इहो थी वेंदो 15 सेंटीमीटर स्क्वायर। आई होप तव्हांखे सम्झ में अची वेंदो। न अचेव तव्हां हीअं कयो, 25 दरमियान 6, 5 6 30, 3 मथे विया, 2 6 12 ऐं 3 15, ॾिसो 150 अची वियो। 150 लिखियोसीं, ॾहाई हिकु अंग खां पोइ ही ॾहाई ॾिनीसीं, पर असां ॾिठो त हेॾो ॾहाई खां पोइ 1 या 2 या 3 हुजनि हा त असां लिखूं हा, 0 लिखण जी ज़रूरत न आहे, सो ॾहाई ख़तमु करे छॾीसीं। सिंपली 15 सेंटीमीटर स्क्वायर। हाणे जेकॾहिं पैरामीटर कढणो आहे त हे 6 सेंटीमीटर आहे त हे बि घणो थींदो 6 सेंटीमीटर, हे 2.5 आहे त हे बि घणो थींदो 2.5। कीअं ख़बर पई? छो असांखे ॾिसो हिते ॿुधायल आहे त मुस्ततील आहे। ठीकु आहे, मुस्ततील जो मतिलबु छा थींदो? आम्हूं साम्हूं वारा पासा बराबरि थी वेंदा, अंडरस्टूड आहे। सो 2.5 हे ऐं 2.5 हे टोटल थी वेंदो 5 ऐं 6 ऐं 6, या सिंपली असां हीअं कयूं 2.5 + 2.5 + 6 + 6। ठीकु आहे, हाणे 6 ऐं 6 12 ऐं 2.5 ऐं 2.5 घणो थी वेंदो 5, 5 ऐं 12 घणो थी वेंदो 17 सेंटीमीटर। हाणे हिते स्क्वायर न ॾींदा त छो जोड़ थिया आहिनि। ठीकु आहे, 17 सेंटीमीटर। हाणे इहो तव्हांजो थी वियो। इन टाइप जा जेको आहे सो सॉल्व कबा आहिनि। जेकॾहिं मिसाल हीअं हुजे हा हे 3.5 ऐं हेॾो 2.5, तॾहिं बि तव्हां ख़बर आहे तव्हां थोरी देरि जे लाइ 25 ज़रबिया घणो कयो आहे 35 कयो आहे, जेको जवाबु अची आहे 2 अंगनि खां पोइ ॾहाई ॾियो आहे। इहो तव्हांखे मां पहिरियों खां सम्झायो आहे। हितां तव्हांखे थोरो अंदाज़ो बि थींदो त कहिड़ियुनि कुझु शयूं पढ़ण जे लाइ पीरियर नॉलेज ज़रूरत आहे, यानी पहिरियों तव्हांखे ज़रूरी हुयो त तव्हांखे ॾहाई जी वंड ज़रब अचणु खपे। ठीकु आहे, सो इन करे मां थोरो तव्हांखे तरतीब सां वठी हलंदो आहियां, यानी पंहिंजी तरतीब सां। अच्छा हाणे अचूं था पिया, हे वॾो इंट्रस्टिंग क्वेश्चन आहे। चए थो हिकु मुस्ततील जी ड्रैग मालूम कयो जंहिंजो अहातो 100 मीटर ऐं वेकर जेको आहे सो 20 मीटर आहे। ठीकु आहे, हाणे मां हिकिड़ो मुस्ततील ठाहींदुमि जंहिंजी वेकर त मूंखे सिधी सिधी ॾिनल आहे 20 मीटर। ठीकु आहे, हाणे कीअं घुमाए फिराए करे कयो अथऊं ॾिसो, हुनखे सम्झो। चए थो 20 मीटर हिनजी वेकर आहे, जेकॾहिं मुस्ततील आहे त हे बि घणो थींदो 20 मीटर। हाणे टोटल जेके चारई पासनि जी जेका अहातो आहे यानी पैरामीटर आहे, या ॿाहिरीं बाउंड्री जी जेका ड्रैग असां ॾिसूं त इहा आहे 100 मीटर, उहो बि असांखे ॿुधायल आहे। सो असां ॾिसंदासीं त भाउ 20 हे थी वियो ऐं 20 हे थी वियो, इहो थी वियो 40, बाक़ी बचियो 60। बाक़ी घणो बचियो 60, त उहो 60 हिननि ॿिन्हिनि जी हूंदी न। सम्झ में अचे थी ॻाल्हि? टोटल आहे हे, असां तव्हांखे चवंदा हुआ हे टोटल आहे 100 मीटर, पैरामीटर घणो आहे 100 मीटर। फाइंड द वैल्यू ऑफ एक्स वारे तरीक़े सां बि तव्हां करे सघो था पिया। ठीकु आहे, ॾिसो 100 मां जेकॾहिं असां 20 हे कढी छॾियूं, 20 हे कढी छॾियूं, 40 निकिरी विया, बाक़ी बचिया 60। त 60 अंडरस्टूड आहे, हे ॿई पासा मिली करे 60 आहिनि। सो 2 पासा जेकॾहिं 60 आहिनि त हिकिड़ो पासो 30 मीटर हूंदो ऐं ॿियो पासो बि 30 मीटर हूंदो। ठीकु आहे, जीअं मां तव्हांखे चयुमि न घुमाए फिराए करे ॾींदा आहिनि। हाणे सिंपल आहे, एरिया ॻोल्हणो आहे, हे ज़रब कंदासीं 2 पासा 20 ज़रबिया 30, 20 ज़रबिया 30, ॿुड़ी ज़रब करण जी ज़रूरत न आहे, 2 ट्रिक 6 ऐं हे 2 0 पोयों ॾेई छॾंदासीं 600 मीटर स्क्वायर। ठीकु आहे, अच्छा ॿियो छा चयल आहे? पैरामीटर। पैरामीटर ऑलरेडी असांखे ॿुधायल आहे त 100 मीटर आहे। ठीकु आहे, घणो थी वेंदो 20 + 20 + 30 ऐं प्लस या 30 घणो थी वेंदो 100 मीटर। इहो छा आहे? असांजो पैरामीटर आहे। सो इन टाइप जा क्वेश्चन बि तव्हां ॾींदा आहिनि, जंहिंमें घुमाए फिराए करे क्वेश्चन ॾींदा आहिनि। हाणे सभु मां सॉल्व नथो करे सघां, पोइ तव्हांजी प्रैक्टिस कीअं थींदी हे मां तव्हांखे सिर्फ़ु सम्झायां पियो। अच्छा ज़हन में न कंदा कयो, पेज ते हल कंदा कयो। ॾिसो मां जीअं लिखियुमि त अधु मुंहिंजो मसइलो हल थी वियो। अच्छा इहो साॻियो तव्हां फाइंड द वैल्यू ऑफ एक्स वारे तरीक़े सां बि करे सघो पिया। कीअं? तव्हांखे ख़बर आहे त पैरामीटर छाजे बराबरि हूंदो आहे? 2 विड्थ + 2 लेंथ। ईअं हूंदो आहे न, 2 विड्थ + 2 लेंथ। ठीकु आहे, हाणे ॾिसो पैरामीटर तव्हांखे ॿुधायल हुयो जीअं फाइंड द वैल्यू ऑफ एक्स में कंदा आहियूं असां। हिते छा रखंदासीं 100 ऐं हिते छा हुयो? विड्थ हिकिड़ी हुई 20 मीटरनि जी, 2 विड्थ घणी थी वेंदियूं 40 मीटरनि जूं। ठीकु आहे, ऐं हिते हे छा बचंदो? असांखे हे ॻोल्हणो आहे 2L।
2l में मुराद तव्हांखे जीअं चयमि न एक्स ए बी सी। हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया हे बि नंबर सभु नंबर अची विया आहिनि। सिर्फ़ु हे हिकिड़ो जेको आहे सो मां हिनखे जेकॾहिं ॿिए तरीक़े सां लिखां त हे 2l, या तव्हां एल जी जॻह ते एक्स बि लिखी सघो था। एल जो मतिलबु आहे लेंथ। आई होप तव्हांखे सम्झ में ईंदो हूंदो। हे हिनखे असां हेॾो लिखंदासीं बल्कि तव्हां हीअं कंफ्यूज़ थी वेंदो। हाणे असांखे ख़बर आहे त असांखे एल जी वैल्यू फाइंड करणी आहे। सो 40 वाधारो आहे, 2 बि वाधारो आहे। हली 40 खे हेॾे खणी था वञूं। ठीकु आहे, मां हिते लिखां थो पियो 100 = 40 + 2l। 2l इन करे जो तव्हांखे ख़बर आहे त जेका पैरामीटर हूंदो आहे उहो हूंदो आहे विड्थ प्लस विड्थ, यानी ॿिए पासे जी हिकु पासे जी वेकर, ॿिए पासे जी वेकर, हिकु पासे जी ड्रैग, ॿिए पासे जी ड्रैग। सो असां हिनखे मिलाए करे चवंदासीं 2w ऐं हिनखे छा चवंदासीं मिलाए करे 2l। हाणे पैरामीटर बराबरि इन जी थी वेंदो, या हीअं हूंदो या वरी हिन तरीक़े सां हूंदो। ठीकु आहे। सो हाणे हिते छा थी वियो 100 = 40 + 2l। हाणे असांखे एल जी वैल्यू फाइंड करणी आहे। 2 बि वाधारो आहे, 40 बि वाधारो आहे। फाइंड द वैल्यू ऑफ एक्स में जीअं थींदो आहे 40 प्लस जो आहे इहो हेॾे खणी वेंदासीं माइनस थी वेंदो। छा थी वेंदो 100 - 40 = 2l। ईअं न कजो त हे 100 लिखी करे, ठीकु आहे, हेॾो माइनस जेको आहे सो 40 हेॾो लिखो ऐं माइनस जो 100 करे छॾियो। हिनखे प्लस जो करे छॾियो। 100 रखी करे 40 माइनस जो आहे न त 40 ॾिसो माइनस जो रखंदासीं। 100 छाॾियो प्लस जो ई रहंदो। सो कटे सटे 100 मां 40 वेंदा, घणा बचंदा 60। हेॾो 2l बचो। असांखे ख़बर आहे असांखे हिकिड़ी एल जी वैल्यू खपे। हे 2 जेको आहे सो वाधारो आहे ऐं एल सां आहे बि ज़रब में हेॾे खणी ईंदासीं वंड थी वेंदो। सो एल = 60/2 थी वेंदो। ॿिनि जो खोड़ो हिन ते हिकु दफ़ो, हिन ते 3 दफ़ा। ॾिसो एल जी वैल्यू घणी निकिरी आई 3, यानी लेंथ घणी थी वई 3। इहा असां हितां डायरेक्ट बि करे आयासीं। ॾिसो 3 कढी आहे। असां कीअं कयोसीं, असां पंहिंजे तरीक़े सां कयोसीं, फार्मूले सां न। सिंपल असां चयोसीं चइनी पासनि जी जेकॾहिं 100 मीटर आहे ऐं हिकु पासो असांखे ॾिनल आहे, इहो बि ॿुधायल आहे मुस्ततील आहे त हे 20 आहे त हे बि घणो थी वेंदो 20। सो 2 जेकॾहिं असां साइडूं कढी छॾियूं या वेकर वारा पासा कढी छॾियूं त बाक़ी बचंदो 20 ऐं 20 निकिरी वेंदा, बाक़ी बचंदा 40, यानी कि निकिरी वेंदा टोटल 60 बचंदो। हाणे 60 ॿिनि हिसनि में विराइणो आहे त 30 हिकु पासो, 30 ॿियो पासो। ठीकु आहे। सो इहो हुयो तरीक़ेकार सॉल्व करण जो। आई होप तव्हांखे एरिया ऐं पैरामीटर ॻोल्हणु अची वियो हूंदो। इन जी घणे खां घणी प्रैक्टिस कयो। हे जेको आहे सो 6 जो किताबु अथव। 6 जी किताब में चैप्टर नंबर 11 में जेतिरी बि एक्सरसाइज़ूं ॾिनल आहिनि 11.1 खां तव्हां सॉल्व कयो। हे बि प्रैक्टिस क्वेश्चन अथव, हे बि अथव, हे बि अथव। इन खां तव्हां अॻिते वेंदो, अॻिते बि आहिनि खोड़ सारा। ठीकु आहे। सो इन्हनि खे सॉल्व करण जी ट्राए कयो। थैंक यू सो मच।